गरम बिया ए बबुआ जब ते मारत तेरे धक्कावा न हां तो हते जन बिया तितलिया ओटीएस निकलल बिया ठक ठक हमारा जहां हुआ के कहता न हो बिंजू बादक जी के कम करा मनोज जी के मेरा रुचल गल बड़ी कुंभ ना है 5 वर्ष के गो लड़का बा आ उनके लगिया सुतर हुए आधा रतिया खा उठ के आ लगुए रो के पापा मम्मी के बुलावा मम्मी के बुलावा कौन के चुप रहो तोर मम्मी गल बड़ी कुंभ ना है 2-4-5 दिन तो लगिए जाए सुता अब 5 वर्ष के लड़का बाबा रोवे करी नदिया गोवे मम्मी के बुलाओ अब एक झापड़ घींच के मनोज भैया मार दो और नदिया के लड़का रोवे लगो ना सुतबे छे छड़ा पापा तू चल जाला कुंवर जी के गांव नई में आधा राती खा मम्मी के यहाँ सुतर रहिले आ ये खाली कहने कि मम्मी पापा के व्यवस्था करो तो 12 बजे रतिया खा 5-5 गो पापा के बोला दे आ तू कितना गंदा पापा वाला के गो मम्मी के व्यवस्था नहीं खपर मेरे हिजड़े पापा ओ जगीरी सारा रा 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 भाई सारा रा ए बा भाई बा बकराई बा फौजी पेट्रोल नहीं डीजल होई हो डीजल होई ए बा भाई बा बकराई बा फौजी पेट्रोल नहीं डीजल होई आ सुनी लकी नहीं हर के लिहल होई अंगूर के दाना भइल खरबूजा भइल खरबूजा ए बा भाई बा बकराई बा अंगूर के दाना भइल खरबूजा बलमा विदेश बलौट कैसे सुधा बड़ा हाय रे रोहरी के दिन माता पिता केसरी धनगाई से गुड्डू बाबा जरा भाई के शादी में हमने के जुटल बने जा हां 1000 रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार और ही बा सुनाय रसीली रस तोहरा नु मिली सुना रसी अरे सुनाय रसीली रस तोहरा मिली कोई घरे अपन सब 5 को देनी है हां खुला पिचकरिया के छोड़ अब रहे दी अरे लीना सुना रसीली बोला फिचुकारिया के ओरी बात तो हमारा पप्पू बाबा शाहपुर प्रॉपर्टी डीलर सोनू राय जी भगवान नारायण जी धन जन से रह दी बोल्ट मत करियो हां माजाला तू पाजा पकड़ के हो ना रह दी ना सरकार